गेला गेला हो नाही हे सगळा जास्त काय होते जयराम वापस चल दिया जा रहा हूँ बोलो कहाँ से लाकड़ी साल के बाद कौन पार साल का दो चले गए जहाज नहीं कौन जहाज भगवान को ठोक तैयार होने से रात को निकल सीवाट सब लंडा हुन्छ ना फुट बाल्टी बसले Ya, Raul jalan करती वजह करती होती आले सर ला का तुमची गाडी पेटी माता बियान होते माऊ लाइव करते लाइव फेसबुक लाइव Tina Nagaman sarap sakay. Pasok ito sa Deadpool
गोपाळ निधी राहिलो चावी जातो सोने तुम्ही